में इसी हून फार्मली शुरू करना। सारें कोला पैह्ले सारें दा बड़ा बड़ा निग्घा स्वागत ऐ। स्वागत ऐ जेह्ड़े इस कार्यक्रम च हिस्सा लै करदे न, जिंदे च राजकुमार बहरूपिया ते श्रीमती प्रोमिला मन्हास होर, तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। कन्नै इस कार्यक्रम गी जेह्ड़े पिच्छुआं जेह्ड़े तारां खिच्चा दे न इस कार्यक्रम दियां, ओह् श्री पवन वर्मा जी, उं'दा बी बड़ा बड़ा स्वागत। जिन्ने लोक सुनने आह्ले न, साढ़े दर्शक और श्रोता इस कार्यक्रम कन्नै जुड़े दे न, उं'दा सारें दा बड़ा बड़ा निग्घा स्वागत। और जि'नें जुड़ना हाली, उं'दा बी बड़ा बड़ा स्वागत। निग्घा बी लफ्ज अज्ज शायद थोह्ड़ा ठीक गै लग्गा दा ऐ। जम्मू च बडले दी बरखा दी किनमिन किनमिन लग्गी दी ऐ सवेरे दी, ते मौसम थोह्ड़ा ठंडा ठंडा होई गेदा ऐ। इसलेई सारें दा बड़ा बड़ा निग्घा स्वागत अज्ज दे इस कार्यक्रम च। जि'यां तुस जानदे ओ, अज्ज दा एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, ओह् अस उ'नें सुर्गवासी वरिष्ठ क्हानीकारें दियां क्हानियां सनाने दे बारे च करा करने आं। उं'दियां क्हानियां सनाइयां जानियां न और उ'नें क्हानियें गी पढ़ना ऐ अज्ज श्रीमती प्रोमिला मन्हास होरें ते श्री राजकुमार बहरूपिया होरें। एह् अपने किस्म दा पैह्ला कार्यक्रम ऐ और डोगरी संस्था ने इस कार्यक्रम गी करने दे पिच्छे इक मकसद ऐ, मकसद रक्खेआ। ओह् मकसद एह् ऐ कि अज्ज दे मते हारे डोगरे, जेह्ड़े लोक डोगरी दियां कताबां पढ़दे बी हैन, ओह् बी, और इत्थूं तक कि साढ़े अपने साहित्यकार बी उस वक्त दी गल्लबात नेईं जानदे, ना गै जेह्ड़े शुरू च लिखने आह्ले साढ़े कथाकार हे, क्हानीकार हे, उं'दे बारे च बड़ी ज्यादा जानकारी रखदे न और उं'दी क्हानियें दे बारे च कोई बड़ा ज्यादा इस बेल्लै लोकें गी पता नेईं ऐ। इक कोशिश ऐ कि ओह् लोक जि'नें डोगरी क्हानी दी और डोगरी साहित्य दी शुरुआत कीती ही, उ'नें कैसे हालात च कीती ही और किस तरीके कन्नै कीती ही, कैसियां क्हानियां लिखदे हे, कैसा वक्त हा, कैसी क्हानी लिखदे हे, और कि'यां ऐसियां क्हानियां हियां जिं'दा इन्ना बड्डा इंपैक्ट होआ कि अज्ज एह् डोगरी दी तहरीक कुत्थुआं चलदी कुतै पुज्जी गेई ऐ। गल्ल ऐ 1940 दे दशक दी। 1940 दे दशक कोला पैह्ले डोगरी दा लिखित साहित्य तकरीबन तकरीबन नहा ऐ, नाम मात्र हा जिसी अस आखी सकने आं। इक दो कताबां हियां, में उस डिटेल च इसलै निं जान लगा, लेकिन है नहा। लेकिन डोगरी दा लोक साहित्य बड़ा हा, लोक गीत, लोक कत्थां, मुहावरे हजारें दी, सैकड़ें दी, लक्खें दी तदाद च हे, लेकिन लिखित साहित्य डोगरी दा नहा ऐ। और जिसलै इक मुहिम शुरू होई, तो उस मुहिम च दीनू भाई पंत होरें कविता दी शुरुआत कीती, ते उद्धर श्री भगवत प्रसाद साठे होरें डोगरी दी पैह्ली क्हानी लिखी। और ओह् जेह्ड़ी क्हानी ऐ, ओह् जरूर उ'नें पैह्ले लिखी होनी ऐ, 43, 44, 45 च, लेकिन उं'दी क्हानियें दी पैह्ली कताब उस्सै ब'रै छपी जिस ब'रै हिंदुस्तान गी अजादी थ्होई, यानी 1947 च। और उ'नें कैसा सोची समझियै ओह्दा नांऽ रक्खेआ? उ'नें रक्खेआ पैह्ला फुल्ल। डोगरी क्हानी दा पैह्ला फुल्ल खिड़ेआ 1947 च। और ओह्दे च भगवत प्रसाद साठे हुंदियां क्हानियां हियां। भगवत प्रसाद साठे हुंदी क्हानियें दे बारे च ते ओह् क्हानी तुसेंगी पढ़ियै सनाङन प्रोमिला मन्हास होर, लेकिन कुछ इक दो गल्लां उं'दे बारे च न जेह्ड़ी में जरूर करना चाह्ङ। इक ते ओह् कि उं'दी क्हानी जेह्ड़ी ही, ओह् जेह्ड़ी लोक कत्थ ही और जेह्ड़ी आधुनिक क्हानी ऐ, उं'दे बश्कार इक पुल हा। ओह्दे च ओह्के एलिमेंट बी ऐ हे, ओह्के गुण बी ऐ हे जेह्ड़े लोक कत्थें च होंदे न। ओह् किस्सा गोई दा तरीका, हैं, ओह्दे बिच कुछ ऐसियां गल्लां जेह्ड़ियां लोक विश्वास कन्नै जुड़दियां न, साढ़े ट्रेडिशंस कन्नै जुड़दियां, साढ़े संस्कारें कन्नै जुड़दियां, ओह् हिस्सा बी ऐ हा। लेकिन मानव दी संवेदना, साढ़ी रिश्ते, आपस च रिश्ते, और नमें समाज दे बिच जेह्ड़े ढंग तरीके बने दे हे और जो कुछ होआ दा हा, ओह्दा चित्रण बी उं'दी क्हानियें च बड़े अच्छे ढंग कन्नै आया। तो इक पुल हा लोक साहित्य दे बिच ते अज्ज दी क्हानी दे बिच। दूई चीज एह् ही कि आखदे न उ'नेंगी सब क्हानियां मूंह जबानी चेता हियां। ओह् अपनी क्हानी इ'यां सनांदे हे जि'यां शायर अपनी कविता सनांदा ऐ। उ'नें इक पास्सै क्हानी पढ़नी शुरू करनी ते अखीर तक सारी क्हानी सनाई देनी। इसलेई उं'दियां क्हानियां मतियां लम्मियां नेईं हियां। एह् पैह्ला फुल्ल दियां क्हानियां, ओह् थोह्ड़ियां क्हानियां छोटियां हियां। और ओह् आखदे पूरी दी पूरी क्हानी बिल्कुल जि'यां इक बारी पढ़दे हे, इ'यां गै दूए बारी जिसलै पढ़दे हे, बिल्कुल उस्सै तरीके कन्नै उं'दी क्हानी पूरी दी पूरी उ'ऐ होंदी ही। एह् उं'दा खास इक ओह् हा। ओह्दे अग्गें में तुं'दे कन्नै गल्ल करङ कि बाकी दे क्हानीकार एह्दे कन्नै कि'यां जुड़े ते किस तरीके कन्नै होआ। लेकिन इं'दी जेह्ड़ी क्हानियें दी दूई कताब छपी, ओह् 1970 च छपी। 1970 दा मतलब एह् ऐ कि ऐसा निं ऐ कि 1947 कोला 70 तक इ'नें लिखेआ कुछ निं, एह् लगातार क्हानियां लिखदे रेह्। लेकिन ओह् क्हानियां किट्ठियां करियै ओह् कताब जेह्ड़ी ऐ खाल्ली गोद दे नांऽ कन्नै इ'नें 1970 च छापी। उस कताब दियां क्हानियां बी बेहतरीन, बड़ियां खूबसूरत क्हानियां न। और डोगरी साढ़े इस इलाके दे जेह्ड़ी संस्कृति ऐ, जेह्ड़ा साढ़ा समाज ऐ, ओह्दा पूरे तरीके कन्नै नुमाइंदगी करदियां ओह् क्हानियां। अज्ज जेह्ड़ी क्हानी तुसेंगी अस सनान जा करने आं, उस क्हानी दा नांऽ ऐ मसानी। हून जेह्ड़े नेईं जानदे, मते लोकें गी पता ऐ मसानी केह् ऐ। जिसलै नमीं लाड़ी ब्होई दी आंदी ऐ ते ओह्दा मूंह दिक्खने लेई, उसदा मूंह दिक्खने लेई उसी सगन दित्ता जंदा ऐ। ओह् सगन देइयै ओह्दा मूंह दिक्खेआ जंदा ऐ, उसी मसानी आखदे न। और एह् क्हानी मसानी दे नांऽ कन्नै उं'दी बड़ी मशहूर, बड़ी खूबसूरत क्हानी ऐ। और इस क्हानी गी तुसेंगी सना करदियां न श्रीमती प्रोमिला मन्हास जी। प्रोमिला जी, तुं'दा स्वागत ऐ। आओ ते भगवत प्रसाद साठे हुंदी ओह् खूबसूरत क्हानी मसानी साढ़े सारे दर्शकें गी, श्रोताएं गी पढ़ियै सनाओ। Thank you sir, शुक्रिया। मैं डोगरी संस्था दी बहुत-बहुत आभारी आं और मैं आभारी आं प्रोफेसर डॉक्टर ललित मंगोत्रा सर हुंदी जे उ'नें मिगी मसानी क्हानी सनाने आस्तै और एह् जेह्ड़ी नमीं श्रृंखला शुरू कीती ऐ, एह्दे च क्हानी पढ़ने आस्तै, पैह्ली क्हानी पढ़ने आस्तै चुनेआ। मैं बहुत-बहुत आभारी आं और मेद ऐ जे साढ़े जेह्ड़े दर्शक न, उ'नेंगी डोगरी संस्था दा एह् प्रयास बहुत अच्छा लग्गग। ज्ञानेश्वर सर बी लब्भा दे न। सर, तुं'दा तहे दिल कन्नै नमस्कार। नमस्ते। मैं क्हानी पढ़ने दी इजाजत ऐ सर? इजाजत ऐ? हां जी, हां जी, पढ़ो। मसानी। जिस दिन रहीम बीबी ब्होई दी आई ही, उस दिन ताई, चाची ते भाबी उसी मसानी देन गेइयां हियां। नमीं लाड़ी दा मूंह दिक्खियै चाची ने हत्थें दी इक-इक चांदी दी बंग मसानी पाई ही। ताई ने पैरें दे कारे-कारे तोड़े दित्ते हे ते भाबी छल्लियां पुआई आई ही। घर आइयै उ'नें रहीम बीबी दे शलैपे दे नेह् बखान कीते हे जे अस निक्के-निक्के जागत बी उसी दिक्खने गितै ललचोई गे हे। चाची ने आखेआ, "माए, कनेही शैल लाड़ी आई ऐ, जि'यां संगमरमरै दी घड़ी दी मूरत होऐ।" ताई बोली, "कुड़े, अक्खीं कनेहियां कालियां ते लट-लट करदियां लभदियां न। उ'आं बी लाड़ी शैल, उच्ची, लम्मी सेही होंदी ऐ।" भाबी बिंद मजाजन ही, बोली, "रंग गै छड़ा चिट्टा ऐ, मुंहै पर तिल खिल्लरे दे। फ्ही बैठे दे केह् पता लगदा ऐ, खबरै लंगी होऐ जां होर कोई कसूर होऐ।" चाची आखन लगी, "कु'न आखदा लंगी ऐ? अंदरा दा आइयै बैठी तां शैल चलदी आई ही।" कन्नै गै ताई बोली पेई, "ते मुंहै पर सूहे-सूहे तिलें दा बी किन्ना गुहाड़ लभदा ऐ।" भाइया पता नेईं कुत्थों दा चानचक्क आई खड़ोते। उ'नें ताई दी गल्ल पूरी करदे होई आखेआ, "यूनानी ब्यूटी, कुसै राजे दे मैह्लें दा शंगार।" "कुसै दी गल्ल लाई दी ऐ?" चाची ने सनाया। "धुब्बें दी पचेकी आई गेई ऐ ना, इल्म दीनै दी लाड़ी दी गल्ल लाई दी ऐ। अस मसानी देन गेदियां हियां। लाड़ी बड़ी शैल गोरी होऐ।" भाबी दियां अक्खीं बड़ियां शैल हियां, पर रंग बिंद सौला हा ते कन्नै मंदरी ही। मड़ूका मारियै अंदरै गी जंदी बोली, "लाड़ी ते धुब्बें दी गै ना, कोई मीएं ब्रैह्मणें दी थोड़ी ऐ।" ताई चुकदे गै बोली पेई, "एह् ते धुब्बें दी लाड़ी ऐ, शलैपा डूमें दा नेईं के लोक सरांह्दे।" भाबी फ्ही परतोई ते आखन लगी, "इस्सै दी भैन, अपने पुत्तरै गी ते लेई आओ।" भाबी ने भाइये गी बोल्ली मारी ही। ते अजें शुकर करो जे यूनानी ब्यूटी दा अर्थ उसदी समझ च नेईं हा आए दा। इल्म दीनै दी मां बी साढ़ी ताई गै, पर अपनी ताई कशा फर्क रक्खने गितै अस उसी धुब्बें दी ताई आखदे हे। कदें-कदें दौनें दे बैठे दे मस्करी कन्नै अस ताई करियै बुआलदे, तां दोऐ बोल्ली पौंदियां हियां ते अस हस्सी-हस्सियै नचदे हे। केईं ब'रे पैह्लें दा जम्मू परतोई औंदे मेरे पिता जी कन्नै मताबदीन धुब्बा सरूईंसर मिलेआ हा। उत्थें उसी थाह्रै दी तंगी ही, तां उ'नें उसी रामनगर औने गितै आखेआ हा। रामनगर औने पर उसी घर कोठे बनाई दित्ते हे ते उरें-परें दी जमीन गल्ला मरूसी पर लिखी दित्ती ही। मताबदीनै गी किले च सपाही भर्थी करी लेआ ते जागत टल्ले धोने दा कम्म करन लगे हे। उमर खाइयै मताबदीन पिंशनी घर आया। उसदे बड्डे पुत्तर गुलाबदीनै गी उसदी थाह्र रक्खी लेआ। निक्का इल्मदीन धुआई दा कम्म करदा रेहा। मताबदीनै दा पुत्तर शमसू मेरी उमरी दा हा। इल्मदीनै साढ़े घरै दी धुआई लेइयै औंदा हा तां निक्का नेहा शमसू टल्ले चुक्कियै ओह्दे कन्नै औंदा हा। शमसू दा दादा घर पिंशनी आए दा बी नचिल्ला नेईं बैठा। उसने बागै च धान, मक्कां, गोभी, मटर, मूलियां, खरबूजे लाए। में ते शमसू बारी सारना पुट्टियै मताबदीनै शा चोरी मटरें दियां फलियां त्रोड़ी-त्रोड़ी खंदे हे। एह् धुब्बे बी हे ते साढ़े बसोआले बी। त्रै-चार दिन नमीं लाड़ी दे मल्हार गे, पर फ्ही उसने घरै दे कम्मै-काजै च हत्थ लाना हा। उस दिन धुब्बें दी ताई अपनी नूंहां गी पिच्छें लाइयै पन्यासै पर पानी भरने गी आई ही। नूंहां ने गले तक्कर झुंड कड्ढियै सिरै पर बिन्ना, बिन्ने पर कोरा नकोर घड़ा रक्खे दा हा ते सैल्ले रंगै दी टस्सरी सुत्थन लाई दी ही। पैरें गुट्टे चमेआरै दियां बनी दियां तिल्ले दियां कड्ढी दियां पनियां। चलदी-चलदी नूंह् सस्सू कशा चार औंगलीं उच्ची लभदी ही। पन्यास साढ़े घरै कश गै हा। उरें परें दे लोक इत्थूं आवाज बंद होई ऐ? नहीं, आ रही है आवाज। पन्यास साढ़े घरै कश गै हा। उरें परें दे लोक इत्थूं दा गै पानी भरदे हे। पानी भरने कशा पैह्लें ओह् साढ़े घर आइयां ते सस्सू ने नूंहां कशा चाची, ताई ते भाबी दे पैर बंदोआए। त्रौनें जनियें लाड़ी गी बुड्ढ सुहागन होग सीसां दित्तियां। फ्ही उ'नें पानी भरेआ ते घरै गी उठी गेइयां। पर साढ़े घर इक होर पूंद पाई गेइयां। माए, लाड़ी दी चाल कनेही शैल ऐ, जि'यां मोर पालां पांदा होऐ। चाची ताई बडेर जनानियां हियां, इस गल्लै दूएं गी सरांह्दियां बी हियां ते निंददियां बी हियां। पर भाबी जुआन ही, ओह् दूइयें जनानियें गी सरांह्दे भला नेईं ही बुझदी। आखन लगी, "मोर ते काला होंदा ऐ, एह् गोरी ऐ, इसदा बखान करदे तुस हैंसै शा पाल पोआगियां।" तत्तै घा ताई बोल्ली उठी, "जे मोरै गी अस चिट्टा आखी लैचै, तां केह् गुआची जाग?" भाबी गी जां ते परता देना नेईं आया, जां उसने गल्ल बधानी मनासब नेईं समझी। फ्ही ओह् बोल्ली नेईं, चुप रेही। दूए दिन फ्ही सस्स नूंह् पन्यासै पर जंदियां साढ़े घर आई बैठियां। अज्ज जनानियां नूंहां कन्नै गल्लां करन लगियां, उसदा थौह् पता पुच्छन लगियां। "कुड़े, सरूईंसर कुत्थें जनेही रौंह्दे ओ? जम्मू जंदे अस केईं बारी सरूईंसर रातीं रेह्दे आं।" सस्सू ने नूंहां गी समझाया, "एह् चाची न ते एह् ताई, साढ़े जागत इ'यां गै आखदे न इ'नेंगी, तूं बी इ'यां गै कुआलेआं। ते एह् न भाबी, तेरी जठानी ऐ, ते मेरी नूंह्, इसदा घरै आह्ला गुलाबदीनै कन्नै पढ़दा हा। में इसदा नांऽ लेइयै कुआलनी आं, पर तूं इसी भाबी गै आखेआं।" लाड़ी दस्सन लगी, "अस सरूईंसरै दियें हट्टियें कशा बिंदक उप्परले पासै रौह्ने आं, तां पासेआ जंदे खब्बै हत्थ।" होर दो त्रै गल्लां जनानियें लाड़ी कशा खुआइयां। जिस बेल्लै उठी गेइयां तां साढ़े घर इक चर्चा होर चली पेई। "कनेहियां शैल मिट्ठियां मिट्ठियां गल्लां करदी ऐ, जि'यां अम्बै पर बैठी दी कोयल कूकदी ऐ।" भाबी गी मौका थ्होआ। "मेरे लेई बी तुस इ'यां गै आखदियां हियां। मड़ी, तूं कदें घट्ट ऐं, गल्लबात तेरी बी बड़ी मिट्ठी ऐ।" सरजू भाबी पसोई पेई। पैह्लें दिनें दा रोह् रोसा सारा जंदा रेहा। थोह्ड़े दिनें सस्सू ने लाड़ी कन्नै औना छोड़ी दित्ता। उस बेल्लै ओह् कोई दूआ कम्म करदी होग। रीम बीबी पन्यासै दे दो फेरे बड्डै पैह्र लांदी ही ते इक फेरा संञा लै। बड्डे पैह्र साढ़ा स्कूल जाने दा बेल्ला होंदा हा। असेंगी ओह् रस्ते च मिलदी ही। इक दिन दूए जागत अग्गें उठी गेदे हे, में पिच्छें रेही गेदा हा। सामनै पार मेरी उस कन्नै झत्त होई ही। उसदा उ'ऐ लम्मा झुंड हा, जिस कन्नै गल बी खटोदा रौंह्दा हा। में झकदे-झकदे आखेआ, "रीमू भाबी, असेंगी ते मूंह् दस्सी ओड़ना हा, अस ते मते लौह्के आं।" रीम बीबी चलदे-चलदे गै बोल्ली, "भाऊ जी, मूंह् दिक्खने गितै मसाह्नी देनी पौंदी ऐ।" दौनें दे चलने करियै छिंडा मता होई गेदा हा, में कोई परता नेईं देई सकेआ। दूए दिन फ्ही में जानियै पिच्छें रेही गेआ। मेरी उसदी फ्ही झत्त होई। में आखेआ, "रीमू भाबी, तूं केह् मसाह्नी लैनी ऐ? में चाची गी आखियै उ'ऐ तुगी लेई देङ।" रीम बीबी बोल्ली, "चाची हुंदे कशा नेईं, अपनी कमाई चा मसाह्नी देगेओ तां मूंह् दस्सङ। इन्ना चिर एह् झुंड निं खु'ल्लना।" रीम बीबी अपने बचनें दी पक्की ही। ब'रें बद्धा उसदा झुंड नेईं खु'ल्लेआ। त्र'ऊं ब'रें में मिडल पास कीता ते जम्मू उठी आया। जम्मू दा कश्मीरा गेआ तां डिड्ड ब'रा रामनगर नेईं जनोआ। 15 ब'रें दी मेरी बरेस ही। नौमीं जमाती च में फेल होई गेदा हा। छुट्टियें च घर गेदे रीम बीबी मिली तां पुच्छन लगी, "भाऊ जी, तुस हून किन्नी जमाती च पढ़दे ओ?" "नौमीं च।" "भरूं बी तुस नौमीं च हे ना?" में गिचकोई गेआ। "हां," करदा में तौला-तौला लंघी गेआ। रीम बीबी दे सामनै खड़ोने दी मिगी हिम्मत नेईं पेई। पर भागें दी गल्ल ही, में नौमीं चा दूई बारी फ्ही फेल होई गेआ ते पूरा ब'रा घर निं गेआ। त्रै ब'रे नौमीं च गुजारियै में 10मीं जमाती चढ़ेआ तां छुट्टियें च घर गेआ। रीम बीबी फ्ही उ'आं गै मिली। "हून तुस कालज पढ़दे होगेओ?" "नेईं भाबी, में हून 10मीं च पढ़ा करना। ऐतकी में पास होई जाना तां नौकरी लग्गी जानी ऐ।" "रीमू भाबी, तेरी मसाह्नी दा सरिस्ता में अपनी पैह्ली तनखाही चा करना ऐ।" "नेईं भाऊ जी, पैह्ली तनखाह् चाचा हुंदे चरणें च रक्खनी। चाची होरें सुक्खनां सरीनियां देनियां, माता दी पूजा गितै समग्री खरीदनी। में अपनी मसाह्नी गितै ब'रा भर होर बलगी लैङ।" "रीमू भाबी, असेंगी केह् पता हा जे अपनी गै भाबी दा मूंह् दिक्खना साढ़े गितै इन्ना दुर्लभ होई जाना ऐ।" "भाऊ जी, जिन्ने ध्रोइयै दिखगेओ, उन्नी गै चाऽ बधग। पक्की बरेसा च आइयै मूंह् दिक्खने दा चाऽ चुकदा नेईं ऐ। मन आखदा, दिखदे गै रौह्चै। अजें तो साढ़ी कच्ची बरेस ऐ। इस बरेसा च केईं मोड़ औंदे न ते किन्ने चाऽ चुक्की जंदे न। इत्थें इक्कै चाऽ ऐ ना, मूंह् दिक्खने दा। इस चाऽ गी तौले की चकांदे ओ? चाऽ पक्कन देओ, इन्ना पक्कन देओ जे फ्ही कदें भज्जै नेईं।" हुनै तक्कर रीम भाबी दा मूंह् दिक्खना में इक तरला मस्करी जां खेढ समझदी ही, पर हून ते मूंह् दिक्खने दे चाऽ ने होर गै रंग लेई लेआ। अपनी कमाई चा गै उसी मसानी देङ, एह् गल्ल सत्त वचन करियै में पक्की करी लेई। होनी बड़ी बलवान होंदी ऐ। 10मीं पास करियै में कालेज पढ़न लगा। त्रै ब'रे कालेज च बी लग्गे। कमाई दा कोई रस्ता नेईं हा। त्र'ऊं ब'रें मेरा कालेज इस गल्ला छड़काई ओड़ेआ जे उस बेल्लै जमीनें दी सम्हाल करने आह्ला घरै च कोई नेईं हा। पिता जी दा काल होई गेदा हा। दूएं दी कमाई पर मेरा खर्च चलदा हा। थोड़े चिर पिच्छों मेरा ब्याह् बी होई गेआ, पर रीमू भाबी दा झुंड नेईं उगड़ेआ। उसदी मसानी मेरे सिरै पर सुआर रेही। औंदे जंदे ओह् इ'यै आखदी, "भाऊ जी, मसानी लैते बिना झुंड नेईं उगड़ना।" रीमू भाबी गी हून बी सरांह्दे हे। बड़ी शैल ऐ, मेमी साहीं गोरी लोऽ, भरोचे दा नाजुक शरीर बनकदा तनकदा ऐ। नमीं ब्याही दी आई दी मेरी जनानी बी रीम बीबी कन्नै खार खंदी ही। अजें उसदियां पनियां तिल्लेदार हियां। रीम बीबी दियां तिल्लेदार पनियां त्रुट्टे दे केईं ब'रे होई गेदे हे। उं'दे परैंत उसने ब'रा भर सूई लाखी दा जोड़ा लाया हा। फ्ही सादे चम्मे दियां पनियां लग्गे दे बी उसी केईं ब'रे होई गे हे। पर उसदा घाट, उसदा रंग ते रंगै दा शलैपा, तिल्लेदार पनियां लाने आह्ली लाड़ी आखरदा हा। इक दिन मेरी जनानी मिगी आखन लगी, "एह् रीमू एड्डा लम्मा झुंड कड्ढियै बी तूं साढ़े कन्नै गल्लां की करदी ऐ?" रीमू भाबी दा झुंड मसानी लेई खु'ल्लग ते गल्लां ओह् बी इ'यां गै करदी ऐ जि'यां सरजू भाबी करदी। भाबी ते तुसाढ़ी भाबी ऐ, रीमू ते मुसलमाननी ऐ, उस कन्नै तुसाढ़ा केह् नाता ऐ? ओ भलिये लोके, बक्खरे-बक्खरे थाह्र परमेसरै दा नांऽ लैने आह्ले भ्राएं दे नाते कदें त्रुटदे न? भाइयें साहीं इल्मदीन बी साढ़ा बड्डा भ्राऽ ऐ। एह् गल्ल तुस आखो, लोक ते निं आखदे। भलिये, अस लोकें दे आखे पर नेईं चलदे। अस आखने आं, साढ़े आखे पर लोक चलन। सारी दुनिया उ'आं गै चलदी ऐ जि'यां लोक चलदे। कदें एह् बी सोचेआ ऐ जे लोक कोह्दे आखे पर चलदे न? इस गल्ला दा उसी परता देना नेईं आया। रमजान दा म्हीना आया। मुसलमान रोजे रक्खन लगे। रीम बीबी गी में पुच्छेआ, "रीमू भाबी, तूं रोजे निं रखदी?" "मते रोजे मेरे कशा निं रक्खन होंदे। इक रोजा रक्खनी आं, में भुखाली आं। रुक्खा ढोडा बी खाई लैन्नी आं, पर मेरे कशा भुक्खे निं रौह्न होंदा।" "तूं कुस दिन रोजा रखगी?" "जिस दिन पानी लैन नेईं औंग, उस दिन समझी लैओ, में रोजा रक्खे दा ऐ। उस दिन रोजा खोलने गी में तेरे गितै मठेआई लेई औंग।" "ना, ना, रोजा खोलने गितै तुसाढ़ी मठेआई मनासब नेईं ऐ। ओह् ते उ'ऐ लेई औङन जिंदी मनासब होंदी।" "फ्ही साढ़ी केह् चीज मनासब ऐ भाबी?" "तुसाढ़ी मनासब ऐ उ'ऐ मसानी जिसी लेइयै में ईदी दा चन्न दिक्खङ।" "खरी गल्ल ऐ, तूं ईदी दा चन्न दिखदी र'वेआं, साढ़े भाएं केइयें ब'रें कशा पुन्नेआ दे चन्नै गी झुंडै दा ग्रैह्न लग्गे दा ऐ।" कोई 6 म्हीने होए तां रीम बीबी गी ताप औन लगी। पानी लैने गी शमसू औंदा हा। उसदे औंदे जंदे सुख-सांद पुच्छी लैंदा रेहा, पर हालत रैह्त होंदी गै सुझदी रेही। ताप म्यादी बनी गेआ, फ्ही निमोनिया। सरताला पर सरताल चढ़दी रेही, रोग बधदा रेहा। हकीम जवाब देई गे। डाक्टर सद्देआ, पर रीम बीबी दे बचने दी मेद उसने बी नेईं कीती। इक दिन बड्डे पैह्र शमसू खिट्टां मारदा साढ़े घर आया ते मिगी आखन लगा, "रातीं दी चाची बड़ी रैह्त होई गेदी ऐ। आखदी रेही, कोई जा ते भाऊ होरें गी सद्दी लेई आवै।" हून में आखेआ, में जन्ना तां बोली, "भाऊ होरें गी आखेआ, में चली पेदी आं, अपना मूंह दस्सी जाएओ।" में समझी गेआ ते जि'यां खड़ोता दा हा, उ'आं गै शमसू कन्नै चली पेआ। जाइयै दिक्खेआ जे रीम बीबी खट्टा पर सिद्धी लेटी दी ऐ ते अज्ज उसदा झुंड उगड़े दा ऐ। गोरी चिट्टी जिंदू पर गोरा लोऽ मुहांदरा, कालियां अक्खीं ते खाखें पर खिलरे दे सूहे-सूहे तिल कुसै यूनानी मूर्ति दा चेता करांदे हे। बल्लें जनेह ध्रोई-ध्रोइयै ओह् बोली, "भाऊ जी, अज्ज में मसानी लैने गितै झुंड गुआड़ी ओड़ेआ ऐ। हून तुस मेरा मूंह दिक्खी लैओ। तुसाढ़ा मूंह दिक्खने गितै मेरी अक्खीं च प्राण बचे दे न। इन्ना करेओ जे कब्रिस्तान तक्कर कन्नै चलियै मसानी गितै मिट्टी दी इक मुट्ठ मेरे मुंहै पर जरूर भरी, नेईं तां तुसाढ़ी मसानी दी मिगी कब्रै च बी हीखी बनी रौह्नी।" बहुत बहुत शुक्रिया। बहुत अच्छा, बहुत अच्छा। वाह, वाह, वाह। शुक्रिया सर। प्रोमिला जी, तुसें भगवत प्रसाद साठे हुंदी इन्नी खूबसूरत और इन्नी मना गी छूह्ने आह्ली क्हानी उन्ने गै खूबसूरत अंदाज च पढ़ी। तुसें पढ़ी बी बड़े खूबसूरत अंदाज च, बड़ी अच्छा लग्गेआ तुं'दा पढ़ना। और अस उम्मीद करने आं जे जिन्ने लोक इस प्रोग्राम गी दिक्खा करदे न जां बाद च बी दिखङन, उ'नेंगी जिस तरीके कन्नै उ'नें क्हानी, जिस संवेदनशीलता कन्नै उ'नें क्हानी लिखी दी ऐ, तुसें बी उस क्हानी गी उन्ने गै संवेदना कन्नै उस क्हानी गी पढ़ेआ। गल्ल एह् ऐ कि आमतौर उप्पर कोई क्हानी पढ़ै ते ओह्दे उप्पर क्हानी पढ़ी दित्ती जा ते गल्ल खत्म कीती जंदी ऐ, लेकिन अस इस कार्यक्रम च ऐसा नेईं करा दे आं। अस चाह्न्ने आं कि अज्ज दा पाठक इस क्हानी गी कैसा मसूस करदा ऐ। अस एह्दे बारे च बी थोह्ड़ा जेहा जानना चाह्न्ने आं। पाठक तुं'दे कोला बद्ध कु'न होई सकदा ऐ, प्रोमिला जी? तुसें क्हानी पढ़ी ऐ, तुसें क्हानी पढ़ने लेई पैह्ले क्हानी गी आत्मसात कीता होना, तांइयें इन्ने अच्छे तरीके कन्नै क्हानी पढ़ी। अस चाह्गे जे तुस इस क्हानी गी पढ़दे तुसें केह् मसूस होआ? जेल्लै तुसें इस क्हानी गी इ'यां पढ़ेआ, कैसा लग्गेआ पाठक दे तौर उप्पर? और फिर जेल्लै इसी बोलेआ ते कैसा लग्गेआ? इस क्हानी दे बारे च अस जरूर जानना चाह्गे तुं'दे कोला। जी सर, में कताब खोह्ली लैनी आं और में जेह्के मी अच्छा लग्गेआ जित्थै जित्थै, ओह् में थुआढ़े कन्नै सांझा करनी आं। सर, एह् क्हानी जेह्ड़ी ऐ, जि'यां कि सब्भै जानने आं कि रामनगरै दी पछोकड़ च लिखी गेदी ऐ। सारें कोला पैह्ली गल्ल जेह्ड़ी मेरे नजरें चा लंघी, ओह् एह् कि सांप्रदायिक समोध जेह्ड़ा साढ़ी डुग्गर संस्कृति दा, साढ़ी इक विरासत ऐ, विरसा ऐ साढ़ा, एह् बड़ा उभरियै उत्थै सामनै आया। ते उसलै मतलब सब इक मिक हे, कोई, मतलब इक दी खुशी दूए दी खुशी ही, कोई फर्को फर्की नेईं हा मजहब गी लेइयै। जिसलै अस अग्गें चलने आं ते फ्ही में एह् दिक्खनी आं कि जेह्ड़ी रहीम बीबी दा पात्तर ऐ सर, ओह् केंद्र च ऐ। और ओह्दे, अस नायिका निं सिर्फ उसी नेईं आखी सकदे, ओह् इक धुरी न, और जेह्दे आले दुआले सारे पात्र जेह्ड़े न, ओह् फिरा करदे न। बिल्कुल। और बहुत ही अच्छा चित्रण कीते दा ऐ डुग्गर संस्कृति दा, क्योंकि रामनगरै दी जेह्ड़ी, रामनगर इक आपूं डुग्गर संस्कृति दा इक संवाहक रेहा ऐ और हून बी ऐ। बंदे गैह्ने दी गल्ल कीती गेदी ऐ, लाबें दी गल्ल कीती गेदी ऐ, जि'यां कि ताई चाची चांदी दियां बंगां दिंदियां न, फ्ही पैरें दे तोड़े और छल्लियां पांदी ऐ भाबी मसानी च, और सैल्ले रंगै दी टस्सरी सुत्थन लाई दी होंदी ऐ। ते एह्दे कन्नै साढ़ी डोगरा संस्कृति। अच्छा, इक गल्ल होर में सनाना चाह्गी, ओह् तिल्लेदार पन्नियां जेह्ड़ियां ओह्, हां जी। और एह्दे कन्नै असेंगी अपना जेह्ड़ा डोगरा कल्चर ऐ, संस्कृति ऐ, ओह्दा पता लगदा। ओह्दे बाद में दिक्खेआ कि जेह्ड़ा लेखक ऐ, ओह्दे बाल मानस पर रीमू भाबी दी खूबसूरती दा, क्योंकि उसी इ'यां बखानेआ गेआ ताई चाची आसेआ, और ओह्दी खूबसूरती ने अमिट छाप छोड़ी उं'दे बाल मानस पर। और जि'यां जि'यां ओह् बल्लें बल्लें जि'यां जि'यां जुआन होंदे गे, उ'आं गै रीमू लेई उं'दियां जेह्ड़ियां भावनां हियां, ओह् बी जुआन जेह्ड़ियां होंदियां गेइयां। रीमू जिन्ना इच्छुक हे अपनी रीमू मसानी लेइयै, जिन्ना इच्छुक ही उं'दे कोला मसानी लैने दी, इ'यां गै मिगी इ'यां लग्गेआ कि रीमू अपना मूंह दस्सने गी ते चलो, ओह् ते उ'नें दिक्खना, पर में एह् दिक्खेआ कि लेखक जेह्ड़े ना, ओह् उं'दा बी मूंह दिक्खना चांह्दी ही। जि'यां कि आखर च असें आखेआ कि में तुं'दा मूंह दिक्खने गी गै बलगा करनी आं। और एह् बड़ा इक भावनाएं दा इक इन्ना सशक्त इ'नें चित्रण इत्थै कीते दा। क्हानी दा अंत बड़ा मार्मिक हा और बिच बिच क्हानियें दा, मतलब, पढ़दे पढ़दे इ'यां चित्रण इन्ने बेहतरीन तरीके कन्नै कीता गेदा ऐ। रिमो आखदी ऐ कि अज्ज में झुंड गुआड़ी ओड़ेआ और तुस मसानी दे तौर, तुस मेरे कन्नै कब्रिस्तान तक चलो ते मसानी दे तौर मेरे मुंहै उप्पर मिट्टी भरूरी ओड़ेओ। बहुत मार्मिक ऐ, बहुत मार्मिक ऐ। शुरू थमां अंत तक्कर क्हानी च डोगरा धरती दी मिट्टी दी बाशना ने मिगी सराबोर कीता, जि'यां जि'यां पढ़ा करदी ही। ते मेद ऐ जे दर्शकें बी इ'यां गै मसूसेआ होना ऐ। हर सतर च, हर शब्द च भावना जेह्ड़ियां न, ओह् अपने होने दा एहसास करांदियां लग्गियां। सच्च आखां ते मिगी इ'यां लग्गेआ जे क्हानी च जीवन धड़कै करदा ऐ, त्रुक, त्रुक, त्रुक। लेखक ने इक चित्रकार आंगर अपने हिरदे अंदर दबोए दा जेह्ड़ा उस्सड़ ऐ, उसी बुहास्सरेआ इस क्हानी च। मेरा निवेदन ऐ दर्शकें गी जे ओह् एह् क्हानी उ'नें सुनी ते लेई, पर ओह् एह् क्हानी जरूर पढ़न। इ'यै नेईं, बाकी जेह्ड़े क्हानीकार न, उं'दियां कताबां लेइयै बी डोगरी दियां क्हानियां पढ़न, ताकि जेह्ड़ा कुतै ना कुतै जेह्ड़ा संपर्क मातृभाशा कन्नै त्रुट्टे दा बझोआ करदा इस बेल्लै, उस बित्थ गी भरेआ जाई सकै। और इ'यै साढ़ा बनकदा योगदान होग अपनी मातृभाशा गी। होर बी इस क्हानी में अजें बड़ी गल्ल करी सकदी आं, पर मिगी लग्गा दा कि वक्त, में राजकुमार होरें गी बी टाइम देना ऐ अगली क्हानी पढ़ने आस्तै। नौमीं जमात च लेखक ने 3 साल लाए। नौमीं जमात च 3 साल लाए ते सर, अदूं बी पढ़ाई इन्नी गै मुश्कल ही जिन्नी हून। और मिगी लग्गा दा कि अदूं मती मुश्कल ही। और कॉम्पिटिटिव जमाना छड़ा अज्ज निं ऐ, अस जि'यां आखने आं कि अज्जकल बड़ा कॉम्पिटिशन ऐ, अदूं बी बड़ा कॉम्पिटिशन हा सर। मसानी देने गी इन्ने हीले करने पे, और फ्ही बी ओह् मसानी जोगे पैसे जां कोई सगन जेह्ड़ा ओह् नेईं जुटाई। एह्दे कन्नै गै, sir, thank you very much. Promila जी, तुं'दा बड़ा बड़ा शुक्रिया। जिन्नी खूबसूरत क्हानी ऐ, जिन्ना खूबसूरत तुसें उसी पढ़ेआ, उन्नी गै खूबसूरत चर्चा तुसें एह्दे उप्पर कीती ऐ। इस चर्चा च तुसें तकरीबन तकरीबन ओह् सारे पैह्लू उं'दा जिक्र करी ओड़ेआ ऐ जेह्ड़ा कुसै क्हानी दे अच्छे होने च जेह्ड़ियां चीजां, जेह्ड़े गुण होंदे न, जेह्ड़े करैक्टरिस्टिक्स होंदे न, ओह् तुसें सारे एह्दे बखान कीते। में बी सोचे दा हा इस क्हानी दे बारे च कोई गल्ल करङ, पर तुसें सुनने बाद हून मिगी लगदा निं ऐ कि मेरे कोल कोई बड़ी गुंजाइश बची दी ऐ, में कुछ आखां। लेकिन में इक गल्ल जरूर मेरे मना च ऐ, ओह् में आखी सकना। गल्ल एह् ऐ कि साढ़ा समाज रिश्तें उप्पर टिके दा ऐ। समाज रिश्तें उप्पर टिके दा ऐ, जिंदगी रिश्तें उप्पर ऐ। और रिश्तें दी खूबसूरती साढ़ी जिंदगी गी खूबसूरत बनांदी ऐ। और एह् दिक्खेआ गेआ ऐ कि जिनें रिश्तें दे नांऽ होंदे न, ओह् रिश्ते इन्ने खूबसूरत निं होंदे जिन्ने ओह् होंदे न जिनें रिश्तें दे नांऽ नेईं होंदे। बिल्कुल। इस लेखक दा, जिन्ने क्हानी लिखी, जेह्ड़ा चरित्र ऐ ओह्दे च, जेह्ड़ा उ'नें दस्सेआ ओह्दा, और रीमू बीबी दा जेह्ड़ा उं'दा रिश्ता ऐ, ओह् इंसानियत दा रिश्ता ऐ। ओह्दी लाड़ी कोशिश करदी ऐ पता करने दी कि केह् रिश्ता ऐ तुं'दा ओह्दे कन्नै, तुस की इ'यां गल्ल करदे ओ ओह्दे कन्नै। जिसलै ओह् निक्का हा ते ओह्दे मना च इक रिश्ता हा, तुसें बी आखेआ। जिसलै ओह् बड्डा होआ ते ओह् रिश्ता बी बड्डा होई गेआ ओह्दे कन्नै, जुआन होई गेआ। तुसें एह् लफ्ज इस्तेमाल कीता, बड़ा अच्छा लग्गेआ। तो ओह् रिश्ता जेह्ड़ा, उं'दे रिश्ते दी जेह्ड़ी बेनामी ही, एह् ऐसा रिश्ता जिसी नांऽ नेईं दित्ता जाई सकदा, उ'ऐ ओह्दी खूबसूरती ही और उ'ऐ क्हानी दी बी खूबसूरती। बाकी गल्लां तुसें कीतियां, सारियां बिल्कुल ठीक न। उस इलाके दी संस्कृति, सभ्यता, फिकरें दा कसाव, टाइट सैंटेंस, कोई फिकरा फजूल दा निं ऐ एह्दे च। हर फिकरे च कोई मतलब ऐ, हर फिकरा अपनी जगह पर बैठे दा, जि'यां शरत चंद्र दी क्हानियें च होंदा ऐ, जां जि'यां टैगोर दी क्हानी, जि'यां बड़ी अच्छियें क्हानियें च जेह्ड़ी होंदी ऐ, कोई फजूल दी गल्ल निं होंदी उं'दे च। ओह्दे बिल्कुल हर फिकरे च सादापन होंदा ऐ, एह्दे च बी सादापन ऐ, हर फिकरे च सादापन ऐ, लेकिन ओह्दा कोई मतलब ऐ अंदर, कोई ना कोई मतलब। बड़ी खूबसूरत क्हानी। और तुस दिक्खो, साढ़े पैह्ले क्हानीकार डोगरी दे, ओह् कैसी सुंदर क्हानी लिखदे, किन्नी खूबसूरत क्हानी। साढ़ी सभ्यता बी लभदी, लेकिन साढ़े जेह्ड़े नमें रिलेशनशिप हे लोकें दे आपस च बनदे, बी एह्दे बिच नजरी आंदे हे। बहुत अच्छा तुसें तरीके कन्नै पढ़ी ऐ क्हानी। मी तुं'दी प्रस्तुति बी बड़ी अच्छी लग्गी क्हानी दी। डोगरी दी शाहकार क्हानियें च गिनी जंदी ऐ मसानी क्हानी। अच्छा जी, हून अस अग्गें चलने आं। अगले क्हानीकार जिं'दी अस क्हानी पढ़ियै, जेह्ड़ी क्हानी अस तुं'दे अग्गें प्रस्तुत करगे, ओह् क्हानीकार न श्री नरेंद्र खजूरिया जी, स्वर्गीय श्री नरेंद्र खजूरिया। दिक्खो, जब में गल्ल करा दा हा कि जिसलै भगवत प्रसाद साठे होरें 1947 च अपनी पैह्ली कताब दित्ती, पैह्ला फुल्ल, ओह्दे बाद उ'नें दूई कताब 1970 च दित्ती। लेकिन इस दौरान च क्हानीकारें दी इक पूरे दा पूरा इक जत्था साढ़े कोल आई गेआ। इस दौरान च मदन मोहन शर्मा, नरेंद्र खजूरिया, वेद राही ते राम कुमार अबरोल, एह् उ'नें दिनें गै, एह् भगवत प्रसाद साठे हुंदे बाद उ'नें, ललिता मेहता होरें बी इक सूई धागा नांऽ कन्नै कताब लिखी ही। लेकिन उस कताब दे बारे च कोई बड़ी ज्यादा चर्चा नेईं होंदी। एह् चार क्हानीकार जेह्ड़े हे, इ'नें आनियै डोगरी क्हानी गी नमें युग कन्नै जोड़ेआ और नमें किस्म दी अजकल दी माडर्न संवेदना दित्ती। एह्दे च मदन मोहन शर्मा, नरेंद्र खजूरिया, वेद राही, राम कुमार अबरोल होरें चौनें जने 1959 च अपने पैह्ले क्हानी संग्रैह् छापे। सारें दे पैह्ले क्हानी संग्रैह् 1959 च गै आए, 1959 च गै। और मदन मोहन हुंदा खीरला माह्नू, नरेंद्र खजूरिया हुंदा कोले दियां लीकरां, वेद राही हुंदा काले हत्थ ते राम कुमार हुंदे पैरें दे नशान। और एह्दे च अस तुसेंगी अज्ज जेह्ड़ी क्हानी सनाने आं, ओह् अस नरेंद्र खजूरिया हुंदी क्हानी सना करने आं, लेकिन ओह् इ'नें संग्रैहें चा निं ऐ। जि'यां असें तुसेंगी उं'दी क्हानी, अपने भगवत प्रसाद साठे हुंदी, उं'दी पैह्ली कताब चा निं सनाई, इ'यां गै अस नरेंद्र खजूरिया हुंदी क्हानी बी उं'दी पैह्ली कताब चा निं सनाई ऐ, उं'दी दूई कताब चा सनाने आं, जेह्दा नांऽ हा नीला अंबर काले बद्दल। 1967 च एह् कताब छपी ही और इस कताब गी साहित्य अकादमी पुरस्कार मिलेआ हा 1969 च। और ओह् पैह्ला साहित्य अकादमी दा पुरस्कार हा डोगरी च। और ओह् पैह्ला पुरस्कार इ'नेंगी मिलेआ हा, नरेंद्र खजूरिया होरें गी, लेकिन नरेंद्र खजूरिया होर उस पुरस्कार गी लैने लेई नेहे हैन, उं'दी मृत्यु होई चुकी दी। सो इस तरीके कन्नै नीला अंबर काले बद्दल कताब चा इक क्हानी लैती गेदी ऐ। इस क्हानी दा नांऽ ऐ इक पत्तर पतझड़ दा। नरेंद्र खजूरिया हुंदी जेह्ड़ी खासियत ऐ, ओह् एह् ऐ कि इं'दी क्हानी यथार्थ कन्नै बड़ी जुड़ी दी होंदी। यथार्थ कन्नै जुड़े दे होंदे होई बी एह्दे च मानवीय संवेदना बड़ी गै ज्यादा होंदी। और इं'दे मते हारे पात्र इं'दी क्हानियें दे महिला रेहियां न। जेह्ड़ा, जि'यां प्रोमिला होर आखा दियां हियां ना, केंद्र बिंदु क्हानी दा इक महिला गै रौंह्दी ऐ इं'दी। और एह् जेह्ड़ी क्हानी ऐ, हालांकि एह् क्हानी सनाने आह्ला इक पुरुष करैक्टर ऐ, लेकिन इस क्हानी दा बी तुस दिखगे ओ, जिसलै सारी क्हानी सुनगे ओ, एह्दा बी केंद्र बिंदु इक महिला गै निकलनी ऐ इस क्हानी दा बी। तो इं'दा कथा शिल्प बड़ा अच्छा। एह् मनोविज्ञान गी बड़े गैहराई कन्नै समझदे हे, कुसै दी साइकोलॉजी गी, और भाशा इं'दी, और एह् चरित्र किस तरीके कन्नै बनाने, इन्ने रियलिस्टिक वातावरण पूरे दा पूरा उस्सै तरीके कन्नै बनांदे हे। और इस क्हानी च ते नेईं ऐ, लेकिन एह् हास्य दे बी बड़े बड्डे माहिर समझे जंदे हे। हास्य रचना इं'दियां बड़ियां अच्छियां हियां। ते आओ जी, हून अस नरेंद्र खजूरिया हुंदी, स्वर्गीय नरेंद्र खजूरिया हुंदी क्हानी सुनने आं, इक पत्तर पतझड़ दा। और एह् इं'दी कताब नीला अंबर काले बद्दल च ऐ, और इसी सना करदे न श्री राजकुमार बहरूपिया जी। हां जी, आओ। शुक्रिया सर। इक पत्तर पतझड़ दा। में परतोआ करदा हा। अजें किश खिन पैह्लै इस सिड़का उप्परा ओह् बस घूंकदी लंघी ही, जिस पर में 6 म्हीने थमां कंडक्टर हा। सैह्बन गल्लें दा गलान बनेआ ते मेरी नौकरी दा पहिया, जेह्ड़ा अक्सर पैंचर गै रौंह्दा हा, इक बारी फ्ही पैंचर होई गेआ ते बस चली गेई। पीले पत्तरें दा इक बलूना चिरै तकर बस्सा दे पिच्छें नसदा रेहा। में बल्लें-बल्लें गैं दिंदा इक पुली पर आइयै बेही गेआ। बेकारी दे बावजूद मनै बिच कोई खिंझ नेईं ही। जि'यां में अपनी परानी पन्छानू दुनिया बिच इक बारी परतियै आई गेआ हा, जित्थै भुक्ख ते ही, पर खु'ल्ला अंबर बी हा, खिलदी दी धुप्प बी ही। सैह्बन बीन बाजे दे सुर गूंजी उठे। में दिक्खेआ, सामनी पगडंडी बक्खी दा इक जानी आवा दी ही। इक बेला हा जदूं जानी दा बैंड सुनियै दिल खुशी कन्नै नच्ची पौंदा हा। हून जदूं में 23 ब'रें दा हा, एह् आवाज सुनियै किश अजीब लगदा ऐ। अपने आपै बिच पता नेईं की इक शर्म जनेही बझोंदी ऐ, इक झाका, जि'यां मेरी अपनी जानी होऐ। बिजन कुसै चाऽ दे में उस जानी बक्खी दिक्खन लगना। बीन बजाने आह्ले दियां फुल्ली दियां खाखां, जानी आह्ले दियां गूढ़े रंग रंगोई दियां पग्गां, परसे कन्नै जिंदे दाग जनेहारे दे मत्थै पर झलका करदे न। कोरे लट्ठे दे पजामे, जिंदी चूड़ियें पर धूड़ जम्मी दी ऐ। तेलै कन्नै लैस देसी चमड़े दे जोड़ें दी चरीं-चरीं। इक मोई मरी दी घोड़ी पर डटियै बैठे दा लाड़ा। पुली दे कन्नै मिलदी खु'ल्ली द्रबड़ी च आइयै ओह् बेही गे, खबरै बस्सा दी इंतजारी च। इक बक्खी कंबल बछाइयै चौकड़ी जमी गेई। देसी शराबै दियां बोतलां, जेह्ड़ियां मक्कें दे सिट्टुएं कन्नै बंद कीती दियां हियां, खु'ल्ली गेइयां। शराबै दी खट्टी कसैली मुश्क उड्डन लगी पेई। लाड़े ने दुद्ध पींदे ञ्याणे आंगर द'ऊं हत्थें च पकड़ियै गलास ओठें कन्नै लाई लेआ। किश चिर पैह्लै सेरे दियें लड़ियें बिच खटोए दे जिस चेह्रे दी कल्पना में कीती ही, हून उत्थै बड़ा सख्त चेह्रा हा, जिस पर माता दे दाग हे। इक अक्ख खु'ल्ली दी खु'ल्ली, खबरै कच्चू दी ही, ते मूंह मीटने पर बी सुन्ने दे दंदै दा अग्गें बधे दा सिरा चमकै करदा हा। इ'नें सारें थमां इक बक्खी दो बुड्ढे निम्मो-झान आपूं बिच्चें फुस-फुस करा 'रदे हे, जि'यां ओह् कोई जरूरी बस्त रस्ते बिच गै गुआई आए दे होन। बीन बाजा परतियै बज्जी पेआ। पीने-पलाने आह्ले चौकड़ी बिच इक गब्भरू, जेह्दे बाल फौजी ढंगै कन्नै कतरोए दे हे, नच्चन लगी पेआ। दूए बैठे दे जनेहार ताड़ियां बजान लगी पे। ओह् गब्भरू उन्ना चिर नचदा गै रेहा, जिन्ना चिर बीन बजाने आह्ले बिच दम-खम रेहा। इक जनेहार, जिसी मता नशा चढ़ी गेदा हा, हत्थ लाइयै जोरै-जोरै आखा दा हा, "पक्की गल्ल ऐ, 16 आने ठीक। जेह्ड़ा आपूं बेनुहारा होऐ, उसी लाड़ी शैल थ्होंदी ऐ।" फ्ही लाड़े बक्खी सारत कराइयै उसने गलाया, "पट्ठे दी होने आह्ली लाड़ी हुसन परी ऐ, में उसी अपनी अक्खीं कन्नै दिक्खे दा ऐ। आखर मेरे सौह्रिये बी उत्थै गै न।" में सोचेआ, लाड़े गी इस गल्ला पर जरूर गुस्सा औग ते खबरै किश झगड़ा बी होऐ, पर किश बी निं होआ। छड़ी बीन बजाने आह्ले दी बक्खी 1 रपेऽ दा नोट सुट्टियै लाड़ा आपूं बी उ'यां गै भुआंटड़ियां खाई-खाई नच्चन लगी पेआ, जि'यां बीड़ियें दी मशहूरी करने आह्ले जागत नचदे न। बल्ले हारे किश सरसराहट होई। में दिक्खेआ, ओह् दमैं बुड्ढे मेरे पिच्छें खड़ोते दे हे। इक ने अग्गें बधियै मेरे मूंढे पर हत्थ रक्खी ओड़ेआ। "केह् कम्म-काज करना होन्ना?" "बेह्ला," में आखेआ। "किश कम्म करगा फ्ही?" उं'दे बिच्चा इक ने पुच्छेआ। में अपने सिरै गी बिंद झटका दित्ता, "हां।" "अखनूरा तगर साढ़े कन्नै जाना होग, शैल खाना।" में बल्ले हारे ओह्दा हत्थ अपने मूंढे परा हटाई ओड़ेआ। "मिगी करना केह् पौग?" "चुपचाप रामै कन्नै बौह्ना।" बुड्ढे ने शब्द "चुपचाप" उप्पर मता जोर दित्ता। में अपनी उमरी दे 23 ब'रे चुपचाप गै गजारे न। "असें छड़े 3 दिन गै लोड़दे न। एह्दे लेई अस 30 रपेऽ बक्खरे देगे तुगी, पर खीर तकर चुप रौह्ना पौग।" थोड़े चिरै बिच गै लाड़े दे लिश्कदे-मिश्कदे कपड़े मेरी देही पर हे। उ'ऐ खट्टी मुश्कै आह्ली शराबै दा गलास मेरे सामनै बी I गेआ। "नेईं, में निं पींदा।" "नेईं, पियो।" फौजी ढंगै कन्नै कतरोए दे बालें आह्ले गब्भरू ने मेरा हत्थ दबांदे होई आखेआ, "लाड़ा बनियै नांह् नेईं करदे।" में आखेआ, "नकली लाड़े उप्पर तुं'दी एह् गल्ल लागू नेईं होंदी।" गलास असली लाड़े ने अपने दौनें हत्थें बिच थम्मी लेआ। ओह्दियां अद्ध मटोई दियां अक्खियां इक बारी पूरियां खु'ल्ली गेइयां। इक अक्ख कच्चू दी गै ही। त्रिये दिन अस बस्सै बिच बापस आवा करदे हे। अगली सीटै पर में ते नमीं लाड़ी दमैं सकचोए दे बैठे दे हे। साढ़ी पिच्छै सीटा पर असली लाड़ा हा। मिगी सेही होआ करदा हा, ओह् बस्सै उप्पर नेईं। मिगी सेही होआ करदा हा, अ'ऊं बस्सै उप्पर नेईं, इक तेज घुमदी चकेई पर खड़ोते दा। इक भार मेरी जिंदू उप्पर बधदा गै जा करदा हा। साढ़े मझाटै खाल्ली जगह पर असली लाड़े दी दोखी नजर बिछी दी ही। कदै झटके कन्नै साढ़े शरीर इक दूए कन्नै छ्होई जंदे, तां पिछली सीटा परा जोरे दे खंघूरे बजदा। में संभलियै बेही जंदा। इक बारी जिस बेल्लै नींदरै दी ऊंघै बिच नमीं लाड़ी दा सिर मेरे मूंढे पर झुकी आया, तां पिछली सीटै परा लगातार खंघूरे शुरू होई गे, जि'यां कोई चीज गले बिच अटकी गेदी होऐ। में बल्लें हारी अपना मूंढा सरकाई लैता। रातीं दे जागरने कारण ओह् बेसुध सुत्ती दी ही। एह् मेरी देह ऐ, जेह्ड़ी कि'यां कंबै दी ऐ। कंबदी देह ते डुबदा दिल। क्या एह् में आं? में थोह्ड़ा मुड़ियै दिक्खना, खिंझै बिच झपकदी इक अक्ख, चमकदे सुन्ने दे दंदा दा इक सिरा। ते मिगी सैह्बन यकीन नेईं होंदा जे असली लाड़ा इ'यै ऐ ते मेरे कोल गंढ बनी दी अनबुझ कुड़ी एह्दी लाड़ी ऐ। खट्टी शराबै दी मुश्कै बिच डुब्बे दे बोल, "पट्ठे दी लाड़ी हुसन परी ऐ", मिगी चेतै आई जंदे न। इक ओपरी जनेही पीड़ जेह्ड़ी मिगी पैह्ली बारी मसूस होई, इक बेडोल भारै आंगर मेरे इर्द-गिर्द लपटोंदी जा करदी ऐ। इक मोड़ै पर चानचक्क फौजी ट्रक आई जाने करी ड्राइवरै इकदम ब्रेक लाई। सब्भै इक झटके कन्नै अपनी सीटें पर झुल्ली गे। नमीं लाड़ी झुंड खिच्चन लगी पेई। इस्सै अफरा-तफरी बिच ङूठे चा ओह्दी आरसी डिग्गी पेई। में चुक्कियै ओह्दे सामनै करी ओड़ी। उसने झकदे-झकदे अपना हत्थ अग्गें कीता ते आरसी लेई लैती। उस बेल्लै साढ़े मझाटै छड़ी साढ़ी दौनें दी गै नजर ही। तां जे सनोचा उ'ऐ खंघूरा, पर एह् आवाज हून मेरे लेई अर्थहीन होई गेदी ही, बस्सै दे हार्न आंगर। सूरज डुब्बने पर लाड़ी गी गृह प्रवेश कराया गेआ। मेरी जिंदू उप्परा सनैह्री अचकन ते ब्याह्नू टल्ले हून उतरी गेदे हे। उस्सै बुड्ढे ने मेरी बक्खी बड़ी शुकरगुजारी कन्नै दिखदे होई 10-10 रपेऽ दे त्रै नोट मेरे सामनै करी ओड़े। में अपनी अक्खियां मीटी लैतियां। नेईं, मिगी मेरी मजूरी मिली गेदी ऐ। बुड्ढे ने नोट खीसे पांदे होई आखेआ, "रातीं इत्थै गै रौह्, बडलै जायां उठी।" फ्ही उ'न्नै अग्गें पिच्छें दिक्खियै आखेआ, "इस गल्लै दा कुसै कन्नै जिकर नेईं करेआं।" इस बारी फ्ही उ'ऐ खट्टी शराबै दी मुश्क बेह्ड़े बिच खिल्लरी गेई। इ'यां सेही होआ दा हा जि'यां ओह् पिया दे नेईं, शराब त्रौंका करदे न। में इक गैर जरूरी पात्तरै आंगर इक नुक्करा बिच बैठे दा हा। असली लाड़ा नशे बिच इक जनानी गी आखा दा हा, "भाबी, तेरे पैर धोई धोई पींग। दिक्ख, मेरे गरीबै पर तरस खा। में सुनेआ ऐ लाड़ी हुसन परी ऐ। में हुसन ते दिक्खे दा ऐ, पर हुसन परी नेईं। भाबी, अज्ज दस्सी दे हुसन परी।" मुंहै बिच चादरा दा लड़ पाइयै ओह् हस्सी पेई। "नेईं, मेरी चन्नै आंगर दरानी गी नजर लग्गी जाग। भाबी, मेरी इक अक्ख कच्चू दी ऐ ते दूई अ'ऊं आपै अन्नी करी लैंग। सदा लेई सूरदास होई जांग।" "खरी, सोचगे।" बल्ले हारी आखियै ते जोरै कन्नै हस्सियै ओह् टुरी गेई। दौनें हत्थें बिच गलास थम्मे दे ओह् खड़ोते दा उसी जंदे दिखदा रेहा। में उ'आं गै इक नुक्करा बिच बैठे दा रेहा। किश बी सोचने दी समर्थ मेरे बिच नेईं ही। में जि'यां में नेईं हा। सारा घर सेई गेआ, सवाए इक कमरे दे। एह् कमरा जागा करदा हा। एह् कमरा रोआ करदा हा। नेईं, तूं कु'न ऐ? जोरै दे गड़ाके कन्नै अशके सारा कमरा कंबी गेआ। में कु'न आं? इन्ना बी निं जानदी? मिगी निं पछानदी? नेईं, तूं ओह् नेईं, परमात्मा आस्तै टुरी जा। ओह् तारा आखदा हा, ठीक गै आखदा हा, पर तूं एह् केह् नखरे करा करनी ऐ? ओह् तुगी केह् पता जे भाबी दियां किन्नियां खशामदां कीतियां न? नेईं, नेईं, एह् धोखा ऐ, कपट ऐ, तूं ओह् नेईं ऐ। आखदे आखदे ओह् डुसकन लगी पेई। दूए दिन सवेरे सिड़कै दे कंढे उस्सै पुली पर बैठे दा में सोचा करना, में पतझड़ै दा इक पीला पत्तर आं, जिसी सैह्बन गै इक बा बलूने ने ब्याह् बेदी बिच आह्नी सुट्टेआ। बकाश, एह् घटना इन्नी हारी गै नेईं होंदी। बकाश, एह् घटना इन्नी हारी गै होंदी, इस कन्नै कुसै दूए दी जिंदगी दा नमां पर क्रूर ध्याऽ नेईं लखोंदा। में सोचेआ करना, इस क्हानी दा खलनायक कु'न ऐ? ते सैह्बन मेरा हत्थ मेरी बक्खी चकोई जंदा ऐ। क्या बात है यार, वाह वाह। वाह, वाह, वाह। वाह, राजकुमार जी। दिक्खो, नरेंद्र खजूरिया होरें किन्नी मार्मिक क्हानी लिखी और कैसा दर्द बयान कीता। और जि'यां में पैह्ले आखेआ हा कि क्हानी सारी दी सारी सनाने आह्ला इक पुरुष पात्र ऐ, लेकिन क्हानी दा जेह्ड़ा केंद्र बिंदु ऐ, जेह्ड़ा असली दुख ऐ, जिसदे दुख कन्नै एह् चरित्र बी अंदरो अंदरी इसगी बी उसदा मता दुख ऐ कि उस कुड़ी गी किन्ना दुख मिलने आह्ला ऐ। असली क्हानी ते होने आह्ली ऐ, हल्ली ते एह् क्हानी दा मुंढ पेआ, जि'यां उ'नें आखेआ ऐ कि इक नमां ध्याऽ, इक नमां, इक त्रासदी भरोचा, ट्रेजेडी भरोचा, क्रूरता भरोचा ध्याऽ लखोने आह्ला ऐ। तो एह् क्हानी जित्थै खत्म होंदी ऐ, उत्थों जेह्ड़ा पाठक ऐ, ओह्दी सोच शुरू होंदी ऐ, अग्गें केह् होआ, उस लड़की कन्नै केह् होआ। इ'यै इस क्हानी दा खूबसूरती ऐ। जि'यां असें प्रोमिला होरें गी दरखास्त कीती ही कि ओह् इस क्हानी दे बारे च, अपनी भगवत प्रसाद साठे हुंदी क्हानी दे बारे च गल्लबात करन, इ'यां गै राजकुमार बहरूपिया जी इक बड़े अच्छे सुलझे दे सोह्गे पाठक न। साहित्य च इं'दी बड़ी रुचि ऐ, लिटरेचर च बी ऐ, कविता च बी ऐ, क्हानी च बी ऐ, ड्रामे च बी ऐ। और अस समझने आं कि जेल्लै इ'नें एह् क्हानी पढ़ी होग पढ़ने वास्तै, तो एह् बी इस क्हानी च उतरे होने न डूंह्गे और सोचेआ होना एह्दे बारे च, ते फिर इस क्हानी गी पढ़ेआ बी होना ऐ। अस चाह्न्ने आं, जि'यां प्रोमिला होरें गल्लबात कीती उस क्हानी दे बारे च, तुस बी इस क्हानी दे बारे च केह् सोचदे ओ? तुसें कैसी लग्गी क्हानी? क्या एह् तुसें क्हानी पैह्ले बारी पढ़ी ऐ, पैह्ले सुनी दी ही, जां हून गै पढ़ी ऐ? शुक्रिया सर। जिसलै में क्हानी पढ़ी हून, ते तुं'दे कोला लैने परैंत, ते मुक्ख तौर पर जेह्ड़ियां गल्लां मेरे सामनै आइयां, जेह्ड़ी गल्ल तुसें आखी एह्दे च, ओह् ते बिल्कुल है गै, ओह् सच्चाई ऐ। मतलब, उप्पर दे तौर पर जिसलै अस एह्दी सिर्फ भाशा दिखचै, एह्दे शब्द दिखचै, ते सिर्फ एह् जरूरी निं ऐ कि अस उस टैम दा बी ध्यान करचै जिसलै क्हानी लखोई दी ऐ। क्हानी पढ़दे ते एह्दे टैम दा ध्यान निं आंदा। हां, और नोट 1 रपेऽ दा हा, 10 रपेऽ दा, इस कोला जरूर ओह्दी करंसी स्हाबै जरूर अंदाजा लाया जाई सकदा ऐ कि अगर 1 रपेऽ दी बेल होआ दी ऐ ते इसलै 100 दी होंदी ऐ जां 500 दी होंदी ऐ। बट ओह् बी चीजां इन्नियां मैटर निं करदियां। हां, जिन्ना ओह्दा, उस जेह्ड़े शब्द न, अजें में सिर्फ क्राफ्ट दी गल्ल करा करना भाई, जेह्ड़े उ'नें उं'दे लाबे दी गल्ल कीती दी ऐ, चूड़ीदार पजामे पर धूड़ जम्मी दी ही, तेलै कन्नै लैस जुत्तियें दी चिरीं चिरीं दी अवाज, जां शराबै दी बोतलां मक्कें दे सिट्टियें कन्नै खट्टी दियां हियां। ओह् इक ते एह् शब्द क्या उ'नें सोचियै लिखे होङन उसलै? डेफिनेटली उ'नें सोचियै लिखे होङन। उं'दे पिच्छें उं'दी इक कंप्लीट सोच होग। भाई, एह् जेह्ड़े शब्द न, एह् इं'दी जेह्ड़ी ओह् कंटैम्परेरीनैस उस बेल्ले दे टाइम कन्नै, ओह् अगले दे टाइम, जेल्लै अज्ज कोई बच्चा पढ़दा ऐ, उसी केह् पता ऐ कि ओह् मक्कें दे सिट्टू कन्नै बोतल दा ढक्कन कि'यां, हां, उसी शायद इ'यां कुसै होर इंपोर्टेड शराब दा काक पता होऐ जेह्दे कन्नै बंद होंदी ऐ, पर साढ़े इत्थै सिट्टा होई सकदा ऐ, उसी शायद नेईं पता होऐ। इक ते एह् गल्ल, एह् ते में इ'यां उप्परले तौर पर गल्ल आखा करना। जेह्ड़ी खास गल्ल ने मिगी अट्रैक्ट कीता, जेह्ड़ी तुसें बी आखी ऐ, जोड़ी ऐ, जि'यां अक्सर अस, जि'यां कोई अगर कोई, मतलब, शायरी पढ़ा करदा ऐ जां कोई अपनी रचना पढ़ा करदा ऐ, ते जे उसी बोलदे आखना पवै जी, "ध्यान देओ इक मिंट, एह् बड़ा अच्छा मिसरा जे," ते मिगी लगदा ओह् अपना वकार जेह्ड़ा गुआई ओड़दा आखने आह्ला आपै गै, जे उसी तवज्जो मंगनी पवै कुसै सुनने आह्ले कोला जां पढ़ने आह्ले कोला, एह् गल्ल आखदे। जबकि एह्दे उलट, जेह्ड़ा में लोक दे साहित्य दी गल्ल ते निं करा दा, पर जेह्ड़ा अच्छा लिटरेचर ऐ, ओह् जरूर, ओह् उसी पाठक आपै खोह्ल्लै, ओह् बिल्कुल इ'यां इक सारी डिश खिलरी ऐ सामनै औने कोला, तुस हर इक चीज पूरी भरी भरियै देओ, ओह्दे बजाए पाठक अपना दमाग आपै लाए, आपै ओह्दे बिच बड़ै। एह् मिगी लगदा इक अच्छे लखारी दी एह् गुण होंदा ऐ, जेह्ड़ा इस क्हानी च पूरी तरह भरोचे दा ऐ। मतलब, ओह्दे च इक जेह्ड़ा टाइम गैप ऐ कि ओह् बस्सै च बैठेआ ते फ्ही ओह् त्रिये दिन बापस आ करदे हे। ओह्दे बिच केह् होआ होग, उ'नें कोई दस्सने दी लोड़ निं ऐ। उ'नें एह्दा बी कोई ज्यादा शब्द फालतू निं पाए। उ'नें आखेआ, "जि'यां बेही जायां ते बस ओह्दे बाद लाड़े दे रिश्तेदार थल्ले मेरी देही पर हे। ते शराब दा गलास अग्गें आई गेआ। Then again इक टाइम गैप ऐ, अस त्रिये दिन बाद बापस परतोआ करदे। फिर ओह्दे बाद इक टाइम गैप ऐ, में उत्थै बैठे दा हा, इ'यां सोचा करदा हा। यानी इक पढ़ने आह्ले गी जां सुनने आह्ले गी पूरा मौका मिलदा ऐ कि ओह् अपना दमाग ला, जेह्ड़ी जरूरत ऐ, जेह्ड़ी चीज फिल्म च जां टैलीविजन च पूरी नेईं होंदी, जेह्ड़ी चीज थिएटर च जां कुसै बी कलात्मक चीज च पूरी होंदी ऐ कि किश पढ़ने आह्ले जां दिक्खने आह्ले आपूं बी सोचन। एह् बड़ा जरूरी गुण ऐ। मतलब, एह् क्हानी बिल्कुल कविता ऐ, बेसिकली, अगर में आसान शब्दें च आखां कि जेह्दे च उ'नें कोई फालतू ना, जेह्ड़े तुसें सब तों पैह्लें जिक्र कीता ऐ इस अज्ज दे कार्यक्रम दी भूमिका बनदे होई कि ना कोई फालतू शब्द ऐ, ना कोई फालतू घटना ऐ। उ'नें सब कुछ, उ'नें, ठीक ऐ, जरूर एंड च उ'नें इक, मतलब, आत्मग्लानी बक्खी जरूर आखे दा कि इस क्हानी दा खलनायक कु'न ऐ, ते सैह्बन मेरे हत्थ अपनी बक्खी चकोई गे। क्या एह् क्हानी पढ़दे होई जेह्ड़ा अज्ज दा समाज ऐ, अज्ज जेल्लै अस, मतलब, नारी सशक्तिकरण दी गल्ल करने आं, जेल्लै अस एह् आखने आं कि कुड़ी गी पूरा हक्क ऐ लव मैरिज करने दा जां मुड़े गी पूरा हक्क ऐ जां अपनी पसंद करने दा, क्या अज्ज दा समाज एह् सोची बी सकदा ऐ कि इकड़े धोखे बी होंदे हे? और एह् वाकई होंदे हे, एह्दी ते कोई छप्पी गुज्झी गल्ल निं ऐ। और ओह् केड्डा बड्डा धोखा होंदा होग जे दस्सेआ कुसै गी ते ब्याही कुसै होर कन्नै। ओह्दे बाद खबरै प्योकियें ते सौह्रियें च फासला किन्ना, जि'यां आखदे जी पराने बंदे दे लकड़ी दीए बरधांदे होंदे हे कि दोबारा खरै कुड़ी ने अपने घर बी निं औना, उसी ते अपना दुख दस्सने आह्ला बी कोई निं, ओह्दे कन्नै केह् बीती होग? ओह् त्र'ऊं दिनें च जेह्ड़ा उ'नें लाड़ा दिक्खेआ, जेह्ड़े सुखने दिक्खे, जां जेह्ड़ी ओह् आरसी डिग्गी ते उं'दी नजरां मिलियां, ते बाद च जेह्ड़ा उसी जुड़ेआ, जि'यां तुसें आखेआ कि क्हानी ते ओह्दे बाद शुरू होई, बेसिकली, जित्थै खत्म होई, पाठक वास्तै क्हानी ओह्दे बाद शुरू होई। इस क्हानी दा सारें कोला बड्डा गुण ऐ। बाकी ठीक ऐ, मनोविज्ञान दे धरातल पर उं'दी बड़ी अच्छी पकड़ ऐ, नरेंद्र खजूरिया हुंदी। उ'नें इसी इन्नी संवेदनशीलता कन्नै छूहे दा ऐ। ते मिगी लगदा एह् सारे ओह् गुण न जेह्ड़े असेंगी क्हानी कन्नै ना सिर्फ जोड़दे न, बल्कि क्हानी अंदर बड़ियै क्हानी गी खोलने वास्तै बी मजबूर करदे न। बजाए एह्दे कि अस कोई ऐसा बड्डी क्हानी पढ़चै जेह्दी अस कुछ निं सोचचै, सब कुछ राइटर ने दस्से दा ऐ, और राइटर ने असेंगी कोई हक्क निं दित्ते दा कि अस अपने दमाग कन्नै सोचचै। राइटर बिल्कुल डंडा लेइयै आखदा, "एह् दिक्खो, एह् दिक्खो, एह् दिक्खो, एह् नेईं दिक्खो।" जबकि इस क्हानी च एह्दे बरक्स ऐ, जेह्ड़ा असली गुण ऐ कि राइटर तुसेंगी पूरी खु'ल्ल देआ दा ऐ, तुस अपने दमाग मताबक तुस लाड़े आह्ली बक्खी होई जाओ, लाड़ी आह्ली बक्खी होई जाओ, जां उस त्रिये पात्र आह्ली बक्खी होई जाओ, जां उ'नें दो बुड्ढें आह्ली बक्खी होई जाओ, जेह्ड़े एह्दे जड़ च न, जेह्ड़े इस परंपरा गी सदियें थमां इ'यै दो बुड्ढे करदे आवा करदे न, भाई इज्जत कि'यां बचानी। बड़ी अच्छी लाइन ऐ ओह्, मतलब, इक पासै डांस होआ दा हा ते दो बुड्ढे बेचारे गुपचुप हे, जि'यां कोई जरूरी बस रस्ते च गै छोड़ी आए दे होन। कितनी इंपॉर्टेंट लाइन ऐ। और उ'नें बड़ी सादगी, उ'नें उस लाइन कन्नै लिखदे होर कोई मुहावरा जां होर कोई किश जोड़ने दी कोशिश नहीं कीती कि जिसलै उ'नें लिखेआ कि कोई जरूरी बस रस्ते च छोड़ी आए दे होन, ओह्दे बाद पाठक दी अपनी मर्जी उस लाइन गी कि'यां समझै। बजाए कि ओह् इक लाइन लिखने दे बाद एह् बी आखदे, फिर ओह् बड़े निम्मोझान होई गे, फिर उ'नें सज्जै खब्बै दिक्खेआ, फिर उ'नेंगी ओह् बैठे दा लब्भेआ, उ'नेंगी लग्गेआ शायद इ'यै ओह् फसी सकदा ऐ। उ'नें कुछ नहीं कीता। अगला पात्र ठक कीते दा, भाई केह् कम्म करना ऐ, क्या कम्म करगा? ते मिगी लगदा एह् जेह्ड़ा बिल्कुल टक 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 करियै चीज इक क्हानी बधदी ऐ, बगैर कुछ अपना भूमिका बन्ने दे, पाठक गी पूरी तरह स्वतंत्र रखदे होई, इस क्हानी दा सब तों बड्डा गुण ऐ। शुक्रिया, शुक्रिया राजकुमार जी। राजकुमार जी, तुस ओ ड्रामे दे आदमी, हां जी, तुस रंगमंच दे आदमी ओ, और तुसें इस क्हानी च जेह्ड़े रंगमंच दे गुण न, तुसें ओह् बड़े अच्छे तरीके कन्नै पकड़े न कि क्हानी कि'यां मोड़ लैंदी ऐ, कुद्धरा कि'यां जंदी ऐ, केह्ड़े पासै मुड़दी ऐ, और कुत्थै-कुत्थै तुसें गी सोचने दा मौका दिंदी ऐ। एह् गल्ल तुं'दी बिल्कुल दुरुस्त ऐ कि अगर सारियां गल्लां पूरे तरीके कन्नै एक्सप्लेन करी दित्तियां जान ते ओह् गल्लें दा मजा खत्म होई जंदा ऐ। कुछ सोचने आह्ले, ओह्दे लेई बी सोचना चाहिदा। मेरा इक निक्की हारी कविता ऐ, दो लाइनां न ओह्दियां, ओह् इ'यां ऐ, शब्द इतने ही बोलो, शब्द इतने ही बोलो कि सुनने वाले की सोच के लिए उसके इर्द गिर्द जगह रहे। बिल्कुल। ओह्दे सोच लेई बी जगह रौह्नी चाहिदी जेह्ड़ा सुना दा ऐ। तो ओह् इस वास्तै ओह् गल्ल तुं'दी बिल्कुल दुरुस्त ऐ, ओह् इस क्हानी दा गुण ऐ। में दोनें क्हानियें गी हून तुं'दे सामनै रक्खियै इक गल्ल करना चाह्न्नां। पैह्ली क्हानी दे बारे च में तुसेंगी आखेआ, ओह् इक ऐसे रिश्ते दे बारे च जेह्ड़ा अनाम रिश्ता ऐ, जेह्दा नांऽ कोई निं ऐ उस रिश्ते दा, लेकिन ओह् बड़ा खूबसूरत रिश्ता ऐ। जेह्ड़ी दूई क्हानी ऐ, एह् बी इक रिश्ते दी क्हानी ऐ। बिल्कुल। उसदा उस कुड़ी कन्नै कोई रिश्ता निं ऐ, ओह् उस कुड़ी गी जानदा बी निं ऐ, उन्नै उस कुड़ी कन्नै फिकरा बी निं बोलेआ, उस कुड़ी ने बी ओह्दे कन्नै कोई गल्ल निं कीती। फिर बी उं'दा आपस च इक रिश्ता ऐ। ओह् रिश्ता इंसानियत दा रिश्ता ऐ, ओह् रिश्ता ऐ सहानुभूति दा रिश्ता ऐ, ओह् रिश्ता ऐ इस फिकर दा रिश्ता ऐ, फिकर दा रिश्ता ऐ। एह्दा केह् होग, इसदा केह् बनग? इस चरित्र दे मन च जिसलै एह् गल्ल आई कि इस औरत दा केह् होग, एह्दा केह् बनग, हैं, इस बचारी कन्नै कैसा होया ऐ, एह् उ'नें रिश्तें कोला बी बद्ध होई जंदा ऐ जेह्ड़े रिश्ते डिफाइंड होंदे न, जिं'दे रिश्तें दे नांऽ होंदे न। क्योंकि इस गल्ल ने उसी, ओह्दे मन गी इन्ना घेरी लेआ ऐ, उसी अंदर तक इन्ना, शब्द होंदा उद्वेलित कीता ऐ, अंदर तक उसी इन्ना ज्यादा ओह् कीता, प्रभावित कीता ऐ, जेह्ड़ा इक दूआ शायद कोई बी रिश्ता नहीं करी सकदा। तो जेह्ड़ी क्हानी ऐ, एह् अगर ओह् इक अनाम रिश्ते दी क्हानी ऐ, ते एह् बी इक रिश्ते दी गै क्हानी ऐ। एह् रिश्ता इंसानियत दा रिश्ता ऐ। और क्हानी जेह्ड़ी ऐ, कोई बी क्हानी होऐ, ओह् पढ़ने आह्ले दे मन च इंसानियत दी भावना कुसै ना कुसै तरीके कन्नै जगांदी ऐ। अगर इक अच्छी क्हानी होऐ, जरूर जगांदी ऐ। और दोनें दा, जि'यां में आखेआ हा, केंद्र बिंदु, ओह्दे च रहीम बीबी ही, एह्दे च ओह् जेह्ड़ी कुड़ी ऐ, नमीं ब्होई दी कुड़ी, जेह्दा अस नांऽ बी निं जानदे, ओह् कुड़ी दा बी नांऽ असेंगी निं पता, लेकिन ओह् ओह्दा केंद्र बिंदु ऐ, क्योंकि जेल्लै क्हानी खत्म होंदी ऐ, ओह्दे बाद तुं'दे दमाग च ओह् कुड़ी गै रौंह्दी ऐ, एह् चरित्र निं रौंह्दा। इ'यां गै पैह्ली क्हानी च रहीम बीबी गै रौंह्दी ऐ। इ'नें क्हानियें दा जेह्ड़ा तुं'दे कन्नै जेह्ड़ा पात्र चलदा ऐ, जेह्ड़ा ओह्दा केंद्र बिंदु तुं'दे कोल आंदा ऐ, जेह्ड़ा तुं'दा हासल ऐ, जिसी तरीके कन्नै अस आखने आं, इस क्हानी दा जेह्ड़ा असेंगी हासल ऐ, ओह् चरित्र ऐ, एह्दे च इस कुड़ी दा, उसदे च रहीम बीबी दा। तो एह् साढ़े समाज दा दर्पण, कुसै बी समाज दा अगर दर्पण तुस जानना, कुसै बी समाज गी समझना चाहो, ते उस समाज दी नारी गी समझो। जिस समाज दे नारी दी दशा चंगी ऐ, ओह् समाज अच्छा ऐ। जित्थै नारी दी दशा खराब ऐ, ओह् समाज खराब ऐ। वाह, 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 वाह। इस गल्ल गी समझने दी बड़ी सख्त जरूरत ऐ, क्योंकि नारी जेह्ड़ी ऐ, ओह् समाज, इस क्हानियें दा केंद्र बिंदु निं ऐ, समाज दा बी केंद्र बिंदु ऐ। इस वास्तै जेह्ड़े संवेदनशील क्हानीकार होंदे न, उं'दे, तुसें दिक्खेआ होना मते बारी, उं'दे जेह्ड़े मुक्ख पात्र होंदे न, ओह् नारी पात्र होंदे न। नारी पात्र। अज्ज दी गोश्ठी में समझना बड़ी सफल रेही। असें जो कुछ सोचेआ हा, दोए क्हानियां निहायत खूबसूरत। जिनें बी इ'नें क्हानियें गी सुनेआ होग जां जेह्ड़े सुनङन, ओह् जानङन कि डोगरी साहित्य कितना अमीर ऐ, कितना समृद्ध ऐ, और अदूं कोला समृद्ध ऐ, पैह्ली क्हानी कोला गै समृद्ध ऐ। जदूं पैह्लियां क्हानियां लखोइयां न, अदूं बिच नरेंद्र खजूरिया दी इक ही जेह्ड़ी श्रृंखला ऐ, एह् सिलसिला असें जारी रक्खना ऐ। असें फ्ही अगले बारी कोई पुराने वरिष्ठ क्हानीकार जेह्ड़े अज्ज साढ़े च नेईं हैन, असें तुसें उं'दियां क्हानियां सनानियां न और अस इस सिलसिले गी जारी रखगे। साढ़ी कोशिश रौह्ग कि डोगरी दा ओह् साहित्य जेह्ड़ा लिखेआ जाई चुके दा ऐ और जिसी लोक भुल्लने उप्पर आई गेदे न, उसी अस दोबारा तुं'दे सामनै बापस लेआचै, ताकि तुस सोची सको, दिक्खी सको कि डोगरी साहित्य ने केह्ड़ा सफर कीते दा, कुत्थुआं कुत्थूं तक पुज्जे दा। और साढ़ी एह् कोशिश ऐ, अस उम्मीद करने आं तुस सारे साढ़ा साथ देगे ओ। अगर तुसें एह् कार्यक्रम अच्छा लग्गेआ ऐ, तो मेहरबानी करियै अगले बारी जेल्लै इस किस्म दा कोई बी साढ़ा कार्यक्रम होग, तुस दूएं बी कन्नै जोड़ो, होर लोकें बी आह्नो और डोगरी गी मते कोला मते लोकें तक पजाओ, खास तौर उप्पर अपनी। तो इक बारी में तुं'दा सारें दा, जि'नें इस कार्यक्रम च हिस्सा लेआ, तुं'दा शुक्रिया करना। राजकुमार जी, तुं'दा शुक्रिया। प्रोमिला जी, तुं'दा शुक्रिया। ज्ञानेश्वर जी, तुस बी लब्भा दे ओ, तुं'दा बड़ा शुक्रिया। पवन जी, तुस साढ़े पिच्छे पिच्छे ओ और तुस गै सारे इस कार्यक्रम गी कोआर्डिनेट करा दे ओ, तुं'दा बी बड़ा बड़ा शुक्रिया। इसदे इलावा जिन्ने साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खने आह्ले न, दिक्खा दे न, जां जेह्ड़े सुना दे न, जां जि'नें इसी दिक्खना ऐ, उं'दा सारें दा बी बहुत बहुत शुक्रिया। और उम्मीद करने आं कि अस फिर मिलगे अग्गें, फिर तुं'दे कोल कोई इस किस्म दे कार्यक्रम लेइयै आगे। शुक्रिया, धन्यवाद, नमस्कार। तुं'दा बी बड़ा बड़ा धन्यवाद जी। Thank you.